श्री स्वामी समर्थ आपण श्री हनुमान चालीसा श्री निज मन मुकुर रघुबर विमल जसु जो दायक फल विमलजसूजोदाय बुद्धिहीन तनुजानिके पवन कुमार बल बुद्धि विद्या ही विद्यादे कले हरौक जय जैकपे सति हुलोक उजागर रामदूत अतुलित बलधामा अञ्जलिपुत्र पवनसुतनामा महावीरविक्रम बजरङ्गी कुमतिनिवार सुमतिकेसङ्गी कञ्चन बरन विराज सुवेश कानन कुण्डल कुञ्चितकेस हात वज्र और्ध्वजापिराज कान्धे मुञ्जनेयूसा जि शङ्कर सुमन तेज प्रताप तेजप्रताप विद्यावान गुणी अति अतिचातुर राम काज करिबे को आतुर। प्रभुचरित्रसुनिभे गोरसिंहा रामलखन सूक्ष्म रूप धरि सिंहि दिखावा विकटरूपधरि भीम रूप धरि असुर के काज काजसवारे लायस जीवन लखन जियाय श्रीरघुबीरहर शिवरलाय रघुपतिकीन्हि बहुत बड़ाई तुम मम प्रिय भरत सम भाई ससबदन तुमरो यस गावे अस सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा यमकुबेर दिक्पाल जहाते कोविद को कहि सके कहाते तुम उपकार कीना, राम मिलाय राजपद दीना तुमरो मंत्र माना। लंकेश्वर भय सब जग जाना योजन पर भानु मधुर फल जानु प्रभु मुद्रिका मेली मेलिमुखमा जलधीलांगि चरजनाही दुर्गम का जगत के जेते सुखमानुग्रह तुम रे तेते राम दुआरे तुम रखवारे होतनाथ न्या बिनु पैसारे सब सुख लहे तुम्हारी सरना तुम रक्षक काहू को डरना आपन तेज समारोह पे तीनों लोग हाकते कापे भूत पिशाच निकट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे नासे रोग हरे सब पीरा जपत निरंतर हनुमत बीरा संकट ते हनुमान चुनावे मन क्रम वचन ध्यान जो लावे सब पर राम तपस्वी राजा तिनके काज सकल तुम साजा और मनोरथ जो कोई लावे सोई अमित जीवन फल पावे चारो जुग पर ताप तुम्हारा है पर सिद्ध जगत उजियारा साधु की के तुमरखवारे असुर निकंदन राम दुलारे नव निधि के दाता असवर दीन जानके माता राम रसायन तुमरे पासा सदा रहो रघुपति के दासा तुमरे भजन राम को पावे जन्म जनम के दुख बिसरावे अंत काल रघुबर पुर जाई जहाँ जन्म हरि भक्त कहाई और देवता चित्तन धरई हनुमत सेई सर्व सुख करई संकट कटे मिटे सब पीरा जो सुमिरे हनुमत बलबीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा करहु गुरु देव कीनाई जो बार पाट कर कोई कोय् चूटहि बन्दि महासुख होई, जो यः पढे हनुमान् चलिसा सिद्धि सा की गौरीसा तुलसीदाससदा हरिचेरा की जैनात महडो डेरा पवनतनय सङ्कटहरण मङ्गलमूरतिरूप रामलखनसीतासहित हृदयबसौ सुरभू मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित पवनतनयसङ्कटहरणमङ्गलमूरतिरूप रामलखनसीतासहितहृदयबसौ सुरभूप् इति श्रीहनुमान् चालीसा सम्पूर्णं सङ्कटमोचन देवता समर्पयामि शुभं भवतु